आज मैं हर आप मन बर लेके आए हौं मिक्स खट्टा सब्जी के रेसिपी। त खट्टा सब्जी के बात ही कुछ अउ होथे संगवारी हो। अउ जब एमा नाना प्रकार के सब्जी मिला के बनाहू ना, त एकर स्वाद जो हे दो गुना ज्यादा बढ़ जाथे। त एला देख के ही आप मन अंदाजा लगा सकत हव कि आज के हमर खट्टा सब्जी हर कतना ज्यादा स्वादिष्ट बन के तैयार होए हे। अउ आज मैं हर आप मन ला खट्टा सब्जी बनाए के ऐसे ट्रिक बताहूँ ना, जेकर ले आप मन एक बार ये तरीका ले बना लेहू, त आप मन के खट्टा सब्जी जो है बहुत ज्यादा स्वादिष्ट बन के तैयार होही। त आज के मजेदार से रेसिपी ला देखे बर आप मन वीडियो के अंत तक बने रहो, अउ आज के हमर मिक्स खट्टा सब्जी के मजा लेहू। जय जोहार संगवारी हो, आप सबो मन के कविता के रसोई म स्वागत हे। अगर आप मन मोर चैनल म नवा हवो, त चैनल ला सब्सक्राइब करना झन भूलहू। त आवो, आज के मजेदार रेसिपी ला बनाना शुरू करथन। त एला बनाए बर इहाँ मैं हर देख सकत हो कुछ सब्जी लेहे हव, जेमा हे थोड़े से उबले वाला झुनगा। त झुनगा ला आप मन ला भिगा के एला कम से कम तीन से चार सीटी के होत ले उबाल लेना हे। एकरे साथ म ले हव थोड़े से भांटा, साथ म ले हव थोड़े से मखना, अउ एकरे साथ म ले हव थोड़े से भिंडी। त आप मन ये खट्टा सब्जी में अपन मनपसंद से कोई भी सब्जी ले सकत हव। त अब हमन चलथन एला बनाए के प्रोसेस म। त ओकर बर सबले पहिली आप मन ला कढ़ाई में डाल देना हे 2 से 3 चम्मच के करीब तेल, अउ एला बढ़िया से गरम होए देना हे। एकरे साथ में अब हमन तड़का में डाल देबो 1 चम्मच के करीब सरसों, अउ एला बढ़िया से फूटे देबो। साथ में डाल देबो 1 चम्मच के करीब जीरा, एकरे साथ में बारीक कटे प्याज, अउ साथ में सब सब्जी मन ला डाल देबो। एकरे साथ में डाल देना है हमन ला थोड़ी सी कड़ी पत्ता, जेकर ले हमन के खट्टा सब्जी में काफी अच्छा स्वाद आही। अउ साथ में डाल देना है थोड़े से हरे मिर्ची। त एमन सब ला आप मन ला थोड़ी से बाद में डालना है संगवारी हो, काबर कि एमन बहुत जल्दी भुंजा जाथे। त एमन सब ला हमन ला बढ़िया से मिला लेना है। त आज के जो खट्टा सब्जी बनत हे, ओहर काफी स्वादिष्ट बन के तैयार होही संगवारी हो। त एक बार आप मन ये रेसिपी ला ट्राई करके जरूर देखो, आप मन ला बहुत ज्यादा पसंद आही। त एला हमन ला ढक के मीडियम आंच म बढ़िया से भूंज लेना हे। त ढक के पकाए ले सब्जी जो हे काफी जल्दी भूंज के तैयार हो जाथे। त जब तक सब्जी मन भुंजात हे, हमन आगे के तैयारी कर लेथन। त इहाँ मैं हर देख सकत हव, 2 कप के करीब खट्टा दही लेहे हव। एकरे साथ में अब हमन ला डाल देना हे 1 बड़े चम्मच के करीब एमा बेसन। त बेसन डाले ले आप मन के जो दही ह बहुत ज्यादा खट्टा होही, ओला एहर कम कर देथे संगवारी हो। अउ साथे म ग्रेवी ला बहुत जल्दी एहर गाढ़ा कर देथे। त ओकरे बर जब भी आप मन खट्टा सब्जी बनाहू, तेमा थोड़े से बेसन तो जरूर डालहू। एकरे साथ में डाल देबो थोड़े से हल्दी, साथ में थोड़ी सी लाल मिर्च पाउडर डाल के एमन सब ला हमन बढ़िया से मथ लेबो। त दही ला मथना बहुत ही जरूरी हे, नहीं तो सब्जी म जब एला डालहू ना, त सब्जी जो है कतरा कतरा से दिखे लगथे। त ओकरे बर आप मन एला हल्का से जरूर मथो संगवारी हो। अउ एहर जब बढ़िया से मथा लिही, ओकर बाद हमन ला एमा डाल देना है जरूरत के हिसाब से पानी। अउ एला एक बार फिर से हमन बढ़िया से मथ लेबो। त सब्जी बर देख सकत हो, दही जो है तैयार हे। अउ एकरे साथ में सब्जी ला भूंजत भी मोला 3 से 4 मिनट के समय लग चुके हे। अउ आप मन देख सकत हो, हमन के सब्जी जो है काफी अच्छा से भुंजा चुके हे। त अब ये स्टेज में आप मन ला डाल देना है बारीक कटे टमाटर। त इहाँ मैं हर डेढ़ ठो टमाटर के इस्तेमाल करे हव। एकरे साथ में डाल देबो स्वाद अनुसार नमक। त खट्टा सब्जी म नमक जो है थोड़े से ज्यादा लगथे संगवारी हो, त आप मन अपन स्वाद के हिसाब से नमक के इस्तेमाल करहू। साथ में डाल देबो 1 चम्मच के करीब हल्दी पाउडर। एकरे साथ में थोड़ी सी लाल मिर्च पाउडर, तीखा ला आप मन अपन स्वाद के हिसाब से कम ज्यादा रख सकत हव। साथ में डाल देबो 1 चम्मच के करीब धनिया पाउडर। अउ अब हमन सब सब्जी मन ला एकर ऊपर में इसे रख देबो। अभी हमन ला एला मिलाना बिल्कुल भी नहीं हे। एला हमन ढक के मीडियम आंच में बढ़िया से पके देबो। त एकर पहली भी मोर चैनल म बहुत सारा खट्टा सब्जी के रेसिपी अपलोड हे संगवारी हो। आप मन ला खट्टा सब्जी में जे भी रेसिपी देखना होही, आप मन मोर चैनल म जाके देख सकत हव, आप मन ला काफी ज्यादा पसंद आही। त थोड़े समय बाद आप मन देख सकत हव, टमाटर जो है काफी अच्छा से भुंजा चुके हे। त अब ये स्टेज म हमन ला एमा डाल देना है उबले वाला झुनगा ला, अउ एला भी एकर साथ में बढ़िया से मिला लेना है। त एला हमन ला 1 से 2 मिनट बर एला बढ़िया से कम आंच म पकाना है। अउ जब सब सब्जी मन बढ़िया से पक लिही, ओकर बाद ये स्टेज म आप मन ला डाल देना है दही वाला घोल ला। अउ एला बढ़िया से मिलाए के बाद अब आप मन ला गैस के आंच ला ज्यादा कर देना है अउ एला ज्यादा आंच म बढ़िया से पकाना है। त सब्जी ल पकत 1 से 2 मिनट हो चुके हे। अब आप मन देख सकत हव, हमन के खट्टा सब्जी जो है बन के तैयार हे। एकर रस ला आप मन अपन स्वाद के हिसाब से पतला या फिर गाढ़ा रख सकत हो संगवारी हो। अउ आप मन देख सकत हव, हमन के आज के खट्टा सब्जी हर कत्ता झटपट बन के तैयार हो हे। त ये लो, हमर गरमा गरम मिक्स खट्टा सब्जी बन के तैयार हे। आप मन ला बहुत ज्यादा एहर पसंद आही संगवारी हो, जब आप मन ये तरीका ले बनाहू ता। अउ एला देख के ही आप मन अंदाजा लगा सकत हव कि आज के हमर खट्टा सब्जी हर कत्ता ज्यादा स्वादिष्ट बन के तैयार हो हे। त एक बार ट्राई करना तो बनथे ही, अउ कमेंट बॉक्स में जरूर बताओ कि एकर स्वाद हर आप मन ला कैसे लगिस। आशा करत हूँ आप मन ला आज के मोर रेसिपी हर पसंद आइस होही। अगर अच्छा लगिस होही त वीडियो ला लाइक शेयर जरूर करहू, साथ ही साथ घंटी वाला बटन ला भी जरूर से दबा देहू, ताकि मोर हर रेसिपी के नोटिफिकेशन आप मन तक सबले पहली पहुँच सके। मिलथन एक नवा रेसिपी के साथ। जय जोहार संगवारी हो।